गाड़ी तो खाली हो गे संगवारी हो, खुश रहेन हमन, लेकिन देख सकत हा लेबर मन थोड़ा लापरवाही से खाली करे हे अउ पूरा चक्का दब गे हे। अब आप देख सकत हा, तंदूरी रोटी अउ अंडा के भुर्जी तरी। कैसे हमला? ठीक है, तो मोरो आगे हे, तो देख सकत हा बिरयानी, छोटे चावल हे संगवारी, बाकी एती रसा हे, एती दही हे, तो पीस हे, देख सकत हा। त संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज के ब्लॉग में हमर आप सबके स्वागत हे संगवारी हो। आशा करथन आप सब कुशल मंगल से होहा। अउ हमर ब्लॉग चालू होथे सुबह के 10 बजे। हमन हन आयु इंडस्ट्रीज में, अभी देख सकत हो। काम बूता चलत हे, सामने भी देख सकत हे, काम बूता फुल चलत हे। एती हेमलाल बैठे हे। अउ गाड़ी के तिरपाल विरपाल ला खोल ले हन हमन, अउ बात करे हन तो 10 बजे के बाद लेबर आही, या फिर जो भी आही, 10 बजे के बाद खाली होही करके बोलिस हे। तो आगे बतात हन खाली वाली होही, कैसे हे, का हे तेला। त संगवारी हो, गाड़ी हमन के खाली होए के चालू हो गया हे। मेर बहुत मान के चला शोर हे संगवारी हो, ओकरे नाम से ऊपर भी नहीं चढ़ सकत हन, न वीडियो भी नहीं बना सकत हन। अउ सामने देख सकत हे तो पूरा फुदका फुदका, पूरा फुदका फुदका, पूरा फुदका उड़त हे, अभी देख सकत हे। गाड़ी खाली होत हे, हमन ला ऊपरे से बेलचा में फेंकत हे देखो। खाली वाली होही त हाँ, आगे बतात हन करेवा, गाड़ी जैसे खाली होत हे। एती हेमलाल खाना बनाना चालू कर दे हे। कैसे हेमलाल? आज चावल पक गए कहत रहा, अउ का सब्जी बनही आज यार? ये अरे दार अउ संग में बड़ी, ठीक है। एती एकर मटेरियल रेडी हे, देख सकत हा, लहसुन, प्याज, टमाटर, मिर्चा, मिर्चा ल बने डार दबा के। त संगवारी हो, बहुत ज़्यादा शोर हे, आवाज़ ह तो मोर बहुत कम आही का देवा। तब एती खाली वाली होही, एती खाना भी बन जाही। त हमर सेठ आज रायपुर आए हे, ओकर से मुलाकात भी करबो, कैसे आ? अउ फिर आगे म जाके नहा वहा के खाबो खाना ल का देवा। अउ एक दो ठो पर्ची भी जमा करना हे, सेठ लेके आए हे, एक ठो गाड़ी में आए हे, त आगे बतात हन। गाड़ी तो खाली हो गे संगवारी हो, खुश रहेन हमन, लेकिन देख सकत हा लेबर मन थोड़ा लापरवाही से खाली करे हे अउ पूरा चक्का दब गे हे। अब आधा ले दे सामने के मैं टारे हंव, हेमलाल टारत हे। अब कैसे करिहा, बड़ा दुख के पूरा देखत हा, पसीना में नहा डारे हन। अउ देख सकत हा पूरा गाड़ी दब गे हे अउ जगह भी नहीं हे संगवारी हो। एती देख सकत हा अंदर में पूरा खुसर खुसर के टारे हन कोयला ला, देख सकत हा रापा में खींच खींच के। अउ पीछे तरफ ला दिखात हंव आप मन ला, पूरा देख सकत हा पूरा दब गे हे। दोनों झन परेशान हो गए हन पूरा हेमलाल अउ मैं करके। अब का करिहा भाई, देख सकत हा एती कंपनी ला कोई पूछे। संगवारी हे, अभी तक हमन के गाड़ी नहीं निकालत हे कंपनी वाला मन। अभी हमू बेलचा फावड़ा में प्रयास करेन, चक्का के कोयला उला डाल के, लेकिन निकालत नहीं हे। अउ अभी समय हो गए 6 बज गए, देख सकत हा। 6 बज गए, लेकिन अभी तक ध्यान नहीं देता, कंपनी बंद हो के निकालही का, तब निकाले के बाद काटा होही कि नहीं, कोई गारंटी नहीं। अभी तक देख सकत हा, 6 बज गए। लेबर मन जानथा तो भकाभक खाली करे पूरा चक्का से कोयला नहीं घुस के। मैं बोले भी हंव कि गाड़ी ला हटात हंव, रुक जावा थोड़ा, एती दबे चक्का, थोड़ा एती दबा देथा करके। तब एती बोलथे माल खाली करत हन हमन हेडरा म, त एती गाड़ी मत दबा, उतने में ही खाली करवा, मैं हेडरा में खिंचवा दूँ करके। अभी कोई सुनाई नहीं, देख सकत हे। खिंचवा दे खींच में। जानथा तो ड्राइवर मन के कोई पिछाड़ी नहीं, कोई सुने नहीं। निकाल लेती तो अच्छा बात होती। त संगवारी हो, बड़ दुख में निकले हे मालिक हो, गाड़ी ह, ठीक है, तो निकल गए थे हेमलाल हा, बत्ता उत्ता लगाथे कदे वो पीछे तरफ, ये तो जाली वाली मारथे, देख सकत हा। ये दे, अउ सामने कांटा हे, ये दे, वो देख सकत हा। अब हमन ला लगभग आधा घंटा हो गए कदे वो, अभी तक कांटा वाला मन नहीं आए। किस्मते खराब हे जैसे लगत संगवारी हो, देख सकत हे कांटा हे, अउ से हमर गाड़ी लगे हमन के। कांटा होही त पल्ला भागबो कदे वो, लेकिन कांटा वाला भी तो आना जरूरी हे। आज कांटा वाला आए नहीं करके बोलत हे। अउ एक झन भैया ले बात करे त कांटा वाला नहीं आए, लेकिन बीच बात में मैं कर देथा करके बोलत हे। तब देखा, थोड़ा देर लागही, थोड़ा समय में करहा कहा, सब कांटा वाटा होही तहाँ प्रोग्राम हमन के मिल गए हे। इमामी सीमेंट जाना हे, बलौदा बाजार, टाटा जमशेदपुर के माल भरना हे। देख सकत हो पूरा हालत बैंड हे, कोयला कोयला पूरा गाड़ी फंसे रहिस त निकाले हन एती तेती कर कुरा के, जैसे भी। अब निकालेन ततका टाइम का हे, मोर हेडलैम्प खींचिस हे, त वो काय कथे, चैन लगात रहिस हे हेमलाल ह, मैं एती गाड़ी निकालत रहें, वीडियो नहीं बना पाएन, ओकर लिए क्षमा करिहा। बाकी तो गाड़ी निकल गे, बस कांटा होए देरी हे, तहाँ भागबो फरफर फरफर बलौदा बाजार। संगवारी हो, बड़ा संघर्ष भरा रहिस हे आज दिन ह, कैसे हेमलाल? हाँ। पूरा पूरा बेकार प्लांट हे, प्लांट। पूरा बेकार प्लांट हे संगवारी हो। अउ मैं ना तमके घलो हूँ, जहाँ 16 चक्का खाली नहीं होता, वहाँ क्यों भेजते हो 16 चक्का? अब देखा ना, जगह भी नहीं रहिस हे, खाली करिस त गाड़ी फंस गे, गाड़ी फंसिस त हमन के नुकसान हे। अभी हमन के गाड़ी लोड होत रहतिस बलौदा बाजार में, नहीं गा? हाँ। लोड हो जातिस, वहाँ ज़्यादा टाइम नहीं लगे, 1-2 घंटा में। अभी जाबो त जीपीएस लगवाना हे, स्टिकर लगवाना हे, अब ओमा समय लागथे। अब वो नहीं लगी त फिर कल लगही, अउ कल लगही त फिर दिक्कत हे। तब जात हन कते बलौदा बाजार, इमामी सीमेंट बताए आप मन ला कि वहीं जात हन कके। त अभी जे अच्छा लोकेशन रही ते मन ला बताबो आप मन ला बलौदा बाजार के जात ला, नहीं गा? बाकी रथिया काय बताबो आप मन ला, कैसे हेमलाल? हाँ। त निकलत हन संगवारी हो, अउ हमर सेठ आ हे मालिक राम सतनामी, बलौदा बाजार में कहत रहा हमर बॉस, त ओकर से मुलाकात करवात हन आप मन ला, नहीं गा? हाँ। ब्लॉग में। हो, एती देख सकत हा, धान गाड़ी, धान गाड़ी पलटे हे, देख सकत हा, त पूरा चेचिस बेड होंगे हे संगवारी हो। एती हेडरा आ गे हे सामने में, देख सकत हा, निकाले के लिए, अउ पूरा जाम लग गे हे, देख सकत हा। पता नहीं कुछ हादसा झन होए रहे, अउ सामने देख सकत हा, पूरा गाड़ी घोड़ा सब चीज के जाम लग गे हे। अउ कुछ आगे के धान गाड़ी हे, अब पूरा तो जाम लग गे हे कदवा। ये देख सकत हा संगवारी हो, एक साइड ला छोड़त हे, त एक साइड ह निकलत हे, पूरा जाम लग गे हे ये साइड में। ये गाड़ी हला गाड़ी के तो पूरा धनिया बोआ गे हे, कैसे यार? हाँ। पुराना गाड़ी हे, खैर। आगे बतात हन संगवारी हो, पूरा देख सकत हा जामे जामे। इमा हमन आधा घंटा पहुँच गे, नहीं ततका टाइम ला अभी लगभग खरोरा पहुँच जाए रहन, नहीं यार? हाँ। अभी तक अब जैसे भी होए जात हन कदेवा, आगे बतात हन। त संगवारी हो, हमन खरोरा के पहली मार्ट म रुके हन कहत रहा। कैसे हेमलाल? हाँ। त का करबो इहाँ? खाना खाबो। त संगवारी हो, खाना खाए बर रुके हन कदेवा। तो हाथ पैर तो पूरा गंदा हे, तो देख सकत हो, अभी धोबो आ कदेवा। ये हरे ढाबा देख सकत हा, बढ़िया ढाबा हे। अउ इहाँ खाना वाना एक दो बार अउ खाए हन हमन। ए बगल में दे हाथ पैर धोबो दे मेर देवा। हौदी लगे हे, अउ ढाबा तो मस्त हे, देख सकत हा। एक दो बार अउ खाए हन हमन, ना हेमलाल? तो इहाँ खाना वाना खाबो हमन, पहली हाथ पैर धोबो मेरा, तहाँ खाना खाबो, आगे बतात हन आप मन। त संगवारी हो, आ गेन हमन ढाबा अंदर, हाथ पैर धो के आए हन, मस्त हे देवा, बढ़िया साफ हे। अउ आते साथ ऑर्डर वार्डर कर दे हन, मैं तो बिरयानी खाहाँ। लाल, तैं का खात हस? त एती सलाद वालाद आ गे हे, देख सकत हा, हेमलाल मोर दे, प्याज दे हे, नींबू दे हे, खीरा दे हे, बाकी सब तो ठीक हे संगवारी हो। बाकी बिरयानी खाहाँ मैं, वही है अंडा भुंजी तरी खाहाँ कहत हे, नहीं खाऊँ मैं बिरयानी कहत हे। तो अंडा भुंजी तरी अउ रोटी खाही, अउ हमन, मैं बिरयानी खात हे। तो आत हे, ऑर्डर देता रहेन, आत हे, तहाँ बतात हन। संगवारी हो, एकर मस्त देख सकत, तंदूरी रोटी अउ अंडा के भुंजी तरी। कैसे हेमलाल? ठीक हे, तो मोरो आगे हे, तू देख सकत हो बिरयानी। छोटे चावल हे संगवारी, बाकी एती रसा हे, एती दही हे, तो पीस हे, देख सकत हो। मैं शुरू करत हे, फिर हेमलाल शुरू कर डारे। तो संगवारी हो, एती शुरू करत महूँ हे दे, तरी वरी डाल के, तरी अउ दही। बड़ दिन हो गे हमन कहिया, त अब एक जान के हमन पूरा विशाखापट्टनम टूर हो गे, नहीं खाएन अभी तक चिकन नहीं आय। तो चिकन शुरू करत हन मैं। बिरयानी तो अति लेग पीस हवय। ठीक हे संगवारी हो, बढ़िया ही अउ खाएन हमन नहीं, अब देखन ठीक हे, नहीं तो बाकी अच्छा लागत हे। ठीक हे, जो सलाद भी हे ना, तो दिखावा के आगे बतात हन संगवारी हो। खाना चलही हमन के दबा के, कैसे हेमलाल लेती, हेमलाल के तो एक नंबर हे घलो। परी हो, खाना पीना तो हो गे हमन के मस्त कदेवा, हमन तो बिरयानी खा दे। हेमलाल के एक नंबर इस, कैसे हेमलाल? हाँ। तो अभी तो हमन के रवानगी रही बलौदा बाजार के लिए। ढाबा ल बता देथन एक घांव आप मन ला, देख सकत हे ढाबा। ठीक हे ढाबा ह, एती गाड़ी वाड़ी देख सकत हे पूरा खड़े हे, बहुत ही टेलर वेलर मन खड़े हे। एती रास्ता गाड़ी वाड़ी तो आते हे। तो संगवारी हो मिलथन बलौदा बाजार में कह देवा। अउ उहाँ तो हवय सरपंच कका के गाड़ी हर हे, अउ हमर सेठ जी हर हे भी, मालिकराम सेठ ह। त संगवारी हो, हमन पहुँच गे निमामी सीमेंट प्लांट। एती हेमलाल ल देख सकत हा, प्लाट पर गे हे कहत रहा। सुत गे हस गा? देख संगवारी हो, देख सकत हा सीमेंट प्लांट के नजारा, पार्किंग में हन। ए दे फाइल ले लेता रे मैं, देख सकत हा तो फाइल, गाड़ी नंबर लिखा हे मोर। सामने अच्छा प्लांट हे, ये सीमेंट प्लांट हे, ओती पीछे ती ला हमन ला लोड करना हे। अभी तब लोड होही जमशेदपुर टाटा के, ए पइत के रूट चेंज होत हे, अउ ए पइत के ब्लॉग में मजा ही। विशाखापट्टनम टूर थोड़ा चेंज कर दे हन एती टाटा जमशेदपुर ती के। त एती अब नया ब्लॉग में नया लोकेशन के साथ मजा ही। कैसे हेमलाल? त मिलथन कल एक नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रहिहा संगवारी हो।